तमरे भाभी कहस की आओ बबुआ एगो दूगो गीत गालो। कलाकारी के कोनो जात पात भेदभाव ना होला। हम कहीं कहीं समियाना में जाए देखा तो गीत गाओ भैया के साथ कहीं मान न्योते पे गई नहीं तारा घरे नाच बा तो हम एगो गीत गावत रही। दौर में हम शुरुआत के लिए ऐसे 5 साल 6 साल पहले कहल बा कि कोई के अपन अपन कहानी होला, कोई के अपन अपन स्ट्रगल होला, हर कोई के मेहनत करे का तरीका होला। गोलू बाबू सबसे पहले हमरे बलिया से चल के इतना सुंदर टीम गोलू जी के टीम चल के आइल बा। हम चाहम कि अगर सबसे दूर से कोई आइल बा तो हमारे टीम के जितना भी भाई लोग बाड़े हमारे भैया लोग बाड़े सभी लोग आइल बा। हम चाहम कि यहाँ सब खातिर एगो हल्ला के ताली बजा के आशीर्वाद देती सब है। हेलो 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 और विजय बाबू गमछा अगर है तो सब लोग एक डाल दीजिए। हो गई बा हम डबल आवे के फिर हम रहे। सपना भाभी हमारे के ओ टाइम से जौना दौर में कहीं कहीं जाई हम बरबरात में तो गावे के लालच रहत रहे कि हमरो तनी गावे के मंच मिली, थोड़ा शांति बनाई से काहे कचर कचर के ले भाई महाराज। हम जाए कहीं मंच पे तो हमरे भाभी कहस की आओ बबुआ एगो दूगो गीत गालो। कलाकारी के कोनो जात पात भेदभाव ना होला। हम कहीं कहीं समियाना में जाए देखा तो गीत गाओ भैया के साथ कहीं मान न्योते पे गई नहीं तारा घरे नाच बा तो हम एगो गीत गावत रही। वो दौर से प्रेम बनल बा हमरा के अपन छोट बेटा दुलरुआ देवर लेखा माने ली सपना भाभी और हम अपने गार्जियन लेखा मान ले हमेशा आदर्श मान ले बानी और बहुत कुछ सीखल बानी। गोलू बाबू उनकर प्रेम में इजाइल बने बेटी के जन्मदिन बा गुड्डा के और हमारे विजय जी विक्रम से जे की रक्त का बोल जी रक्तवीर विजय यादव जी जे कि कोई ब्लड की जरूरत पड़ा आ रहा पटना भभुआ इंडिया में कहीं भी तो भाई सपोर्ट करते हैं। और हमारे अनु पांडे जी सब लोग आइल बा, सब कलाकार के स्वागत बा। भोला जी और बड़े भैया दिन बंधु निराला और खेसारी टू चली बैठी आई प्रोग्राम के शुरुआत कइल जाओ। का कहत हाँ बोला परेशान बड़न को पैसे कौन गाना हैप्पी न्यू ईयर कुर्ता पियर पियर। चलिए यही प्रोग्राम का आगाज गई जाओ। कलाकार के सब लोग के मौका दे के समय के अनुसार ठंडी बढ़ गई बा। जहाँ से प्रोग्राम का शुरुआत होला राहुल भैया ने हमारे देखा ये हमार ये स्पेशल हमार टीम हो। है रुक रे खोल दो ब्यास चलिए आज बड़ी खुशी के बात बा कि सोहर मंगल गावे के मौका मिलल बा। भोला बाबू कहाँ गए? भोला जी सोहर होई सबसे पहले वो वंदना होई, लेकिन जहाँ से प्रोग्राम का शुरुआत होला है 2023 में आज पहल का दिन हो। हम इतना खुश रहे कि प्रोग्राम से शुरुआत बा हमने के सरस्वती माई के लाल हैया उनके दरबार में बह जा। लेकिन वह धुन दिखाओ रे बाबू रे राजू भैया तने उठा दिया कि दर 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 दर